खैरागढ़ म विधायक देवव्रत सिंह के निधन के बाद होवत उपचुनाव म मतदान के दिन मतदाता मन के देखे ल मिलिस उत्साह। बनाए गए 291 मतदान केंद्र म आमजन करत दिखिस मताधिकार के प्रयोग। हाईकोर्ट द्वारा पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ल जारी होए नोटिस ल नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह बताइस सामान्य न्यायिक प्रक्रिया। कौशिक कहिस, जल्द ही होही दूध के दूध अउ पानी के पानी। 28 सूत्री मांग ल लेके 11 से 13 अप्रैल तक तीन दिवसीय धरना म बइठे स्वास्थ्य कर्मचारी मन के हड़ताल आज दूसर दिन भी हे जारी। इमरजेंसी सेवा ल छोड़ सब्बो सेवा हे बंद। बिलासपुर साइंस कॉलेज मैदान म 13 अप्रैल से 15 अप्रैल तक राज्य स्तरीय विशाल किसान मेला के करे जावत हे आयोजन। मुख्यमंत्री भूपेश बघेल करही मेला के शुभारंभ। मेला म राज्य के सब्बो 28 जिला के किसान होही शामिल। लगातार मिलत जनरल प्रमोशन अउ कोरोना काल म ऑनलाइन पढ़ाई के देखे ल मिलत हे खासा असर। सालों बाद ऑफलाइन मोड म परीक्षा देवाए छात्र मन के हैंडराइटिंग के संग उत्तर लिखे के शैली होइस खराब। 10वीं बोर्ड के पेपर जांच करइया शिक्षक मन होवत हे परेशान। बिलासपुर जिला म गर्मी अउ लू से 41 लोगन पड़िन बीमार। सब्बो ल अस्पताल म कराए गए भर्ती, जेमा से 28 सिम्स अउ 12 जिला अस्पताल म हे भर्ती। सब्बो मरीज सिर दर्द, बुखार, चक्कर अउ पेट दर्द के समस्या ले हे ग्रसित। दंतेवाड़ा म देर रात डंकनी पुल म कार अउ बाइक के टक्कर म दू सुरक्षा कर्मी के होइस मौत। पीएसओ अशोक कुंजाम के मौका म ही, त सोमडा कवासी के जिला अस्पताल म इलाज के दौरान होइस मौत। शिवरीनारायण म एक बाइक सवार युवक अउ एक गाय ल अपन चपेट म लिहिस एक तेज रफ्तार कार। हादसा म गाय के मौका म ही होइस मौत, जबकि बाइक सवार युवक गंभीर रूप से हे घायल। अचानकमार टाइगर रिजर्व म भीषण गर्मी अउ वन कर्मी के हड़ताल के बीच जंगल म आगी लगे के वजह ले आबादी क्षेत्र म पहुंचिस हाथी के दल। मरवाही म दू दंतैल ह एक मासूम नोनी अउ एक महिला ल कुचर के उतारिस मौत के घाट। खैरागढ़ उपचुनाव बर मतदान के दौरान भाजपा प्रत्याशी कोमल जंघेल के साथ पुलिसकर्मी ले होइस नोकझोंक। एकर बाद मतदान केंद्र के बाहिर धरना म बैठिस जंघेल, पुलिस ऊपर दुर्व्यवहार करे के लगाइस आरोप। बलौदाबाजार जिला के नजदीकी ग्राम पंचायत पनगांव म ए दिन गहराए हुए हे जल संकट। गांव के हैंडपंप, कुआं अउ तालाब के तेजी ले घटत हे जल स्तर। 2 किलोमीटर दूरिहा ले साइकिल से पानी ला के अपन प्यास बुझाथे लोगन। बिलासपुर म दू पक्ष म जम के मारपीट करे के वीडियो होए हे वायरल। दरअसल दुकान के आगू पानी डाले अउ झगड़ा के वीडियो बनाए ल लेके होइस विवाद। मारपीट के वीडियो सोशल मीडिया म जम के होवत हे वायरल। दूनों पक्ष के खिलाफ तोरवा पुलिस करिस केस दर्ज। सुर्खी म रहइया मुंगेली पुलिस के एक नवा कारनामा ले खाकी ऊपर फेर उठत हे सवाल। एक सुसाइड मामला म जांच करत एसआई रोहित डहरिया ऊपर मृतक के मकान मालिक ल झूठा मामला म फंसाए जाए के मामला से बचाए बर 2 लाख मांगे के हे आरोप। एसपी ह तत्काल एसआई रोहित डहरिया ल लाइन अटैच कर जांच के दिहिस आदेश। बिलासपुर म तलवार लेके अपहरण करे के नियत ले युवक ल दौड़ाए दू बदमाश मन के खिलाफ कार्रवाई ल लेके पीड़ित युवक मन पुलिस के कार्रवाई ऊपर उठाइस सवाल। बड़े भाई के अपहरण के कोशिश के आरोप लगात हुए आरोपी मन के खिलाफ अपहरण के धारा लगाए के मांग ल लेके आईजी ल सौंपिस ज्ञापन। दंतेवाड़ा जिला म अनियमित कर्मचारी मन दंतेश्वरी मंदिर ले रायपुर तक निकालिन दांडी पदयात्रा। एक सूत्रीय नियमितीकरण के मांग ल लेके हड़ताल म निकलिन 150 कर्मचारी। बीजेपी अउ सीपीआई नेता मन के घलो मिलत हे समर्थन। छत्तीसगढ़ के निजी स्कूल मन म शुल्क वृद्धि के गरमाइस विवाद। रायपुर म शिक्षा विभाग के टीम स्कूल म करत हे जांच। शुल्क वृद्धि अउ मान्यता के मामला म देहे जावत हे नोटिस। अब निजी स्कूल ह ये पूरा कार्रवाई ऊपर उठाइस सवाल। प्राइवेट स्कूल मैनेजमेंट एसोसिएशन ह जिला शिक्षा अधिकारी ल सौंपिस ज्ञापन। धमतरी वन परिक्षेत्र के बरारी जंगल म तेंदुआ के शव होइस बरामद। भूख प्यास ले मौत होए के जताए जावत हे आशंका। कुकुर मन मृत तेंदुआ के शव ल करिन छत विछत। शव ल पोस्टमार्टम बर लाए गइस डिपो। जशपुर म देसी पिस्टल लेके घूमत एक युवक ल तपकरा पुलिस करिस गिरफ्तार। बताए जावत हे कि युवक ह देसी पिस्टल पकड़ के लगातार क्षेत्र म घूमत रहिस अउ गांव म फैलात रहिस दहशत। मुखबिर के सूचना म पुलिस ह आरोपी कना ले देसी पिस्टल अउ तीन जिंदा कारतूस करे हे बरामद। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।